हेलो संगवारी हो, जय जोहार। मैं हरव मीता अउ मोर यूट्यूब चैनल सीजी रियल ब्लॉग में आप सबके बहुत बहुत स्वागत करत हव। संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हव त जल्दी जल्दी करव अउ संगे संग बेल आइकन ला घलो दबा दव, ताकि मैं जब भी कोई नया वीडियो डालव त सबसे पहली आप मन तक पहुंच सके। त चलो संगवारी हो, का कुछ हे आज के ब्लॉग म देखथन अउ ब्लॉग के मजा लेथन संगवारी हो। त संगी संगवारी हो, आप मन देख सकत हव स्क्रीन में मैं ह का करत हव। मैं ह सब्जी ला जतनत हव संगवारी हो। मोर हस्बैंड ह अभी साग भाजी लाए हे, त ओही ला जतने के तैयारी करत हव संगवारी हो। ये गोभी सुंदर सुंदर, जैसी ठंड के मौसम आथे संगवारी हो, गोभी ह बहुत सुघर मिठाथे संगवारी हो। अउ संगे संग जब एकर साथ मेथी आ जाथे ना, त एकर स्वाद ला झन पूछ संगवारी हो, अड़बड़ मिठाथे। अउ ये आप मन मोर हाथ म देखत हव, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध गोलैंदा भाटा संगवारी हो। एला मही अउ दही म रांधबे ना, त का पूछत हस, एकर स्वाद ला बहुत गजब के मिठाथे संगवारी हो। एकर जो रेसिपी हे वो मोर वीडियो में हवय, ओकर डिस्क्रिप्शन बॉक्स में दे हूँ ओकर लिंक ला, त जाके आप मन मही भाटा के रेसिपी ला देख सकत हव संगवारी हो। अउ आगे आप मन देखत हव, मोर हस्बैंड लाए हे फ्रोजन मटर अउ संगे संग लाए हवय पनीर। त हमन ह आज खाबो मटर पनीर के सब्जी। त संगवारी हो, मटर पनीर के रेसिपी ह घलो मोर चैनल म डले हे, ओकरो अगर वीडियो आप मन देखना चाहत हव संगवारी हो, त मैं ह वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर लिंक ला दे दूहूँ। आप मन वहाँ जाके जो मसाला पनीर होथे, मटर पनीर होथे, ओकर स्वाद ले सकथव संगवारी हो। अउ आगे आगे देखत हव आप मन ह, मोर हस्बैंड जे जे सब्जी लाए हे, ओला मैं अलग-अलग टोकरी म भरत हव संगवारी हो। अउ अभी शाम के समय हे संगवारी हो, त मैं ह अभी सभी सब्जी ला जतनत हव। त जतना भी साग भाजी हो, ओला मैं ह अलग-अलग टोकरी म कुछ इस प्रकार से रखत हव संगवारी हो। मोला ये साग भाजी जब मार्केट से लाथे, त मोला जतने बर बहुत सुघर नीक लागथे संगवारी हो। जब मोर शादी नइ हो रहिस हे अउ मोर पापा जब अइसने लावत रहिस हे, त मैं सबसे पहिली यही काम करत रहे हव। मैं ही ह अपन घर म अगवा जात रहे हव साग भाजी ला जतने बर, अलग-अलग टोकरी में। पता नहीं संगवारी हो, मोला बहुत सुघर लगथे ये काम करई। मोला बोर नहीं लगे, असकट नहीं लगे, मोला बहुत अच्छा लगथे। आप मन करथव कि नहीं करव, येला जरूर बताहव। मोला तो बहुत पसंद हे साग भाजी के थैला ला पकड़ के ओला अलग-अलग रखना, ओला जतनना। त आप मन कमेंट करके बताहू, मोला तो बहुत मजा आथे। त आप मन स्क्रीन म देखत हव, ये हरे करेला, बरबट्टी अउ संगे संग नींबू घलो हे संगवारी हो। त आज हमन ह मटर पनीर खाबो संगवारी हो। अउ मोर चैनल में आप मन ला मज़ेदार रेसिपी देखे बर मिलही संगवारी हो। त जतका भी मैं वीडियो डालथव संगवारी हो, वो ह आप मन ला डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर लिंक ह मिल जाही, आप मन जाके वहाँ देख सकथव संगवारी हो। त कुछ इस प्रकार से हमर साहब ह साग भाजी लाए हे, ओला मैं ह जतन के अलग से रखत हव संगवारी हो। अउ ये हरे धनिया के पत्ती, अभी ठंड के दिन हे ना संगवारी हो, त मेथी अउ धनिया के का पूछत हस, चटनी बहुत गजब के मिठाथे टमाटर संग। अउ संगे संग एती देखत हव संगवारी हो, मोर बेटा ह छोटे, जेकर नाम अंशु हे, वो ह अभी खेलत हे। अउ कइसे खेलत हे, एकर आवाज़ ला सुनो। ये ह गाड़ी भगावत हे, त एकर आवाज़ ला सुनो संगवारी हो। त एकर गाड़ी चलई ला आपो मन सुने होहू संगवारी, अउ उम्मीद करत हव कि आप मन बहुत एंजॉय करे होहू। ये मोर छोटे बेटा हरे संगवारी हो, मोर दो झन बेटा हे। ये स्क्रीन म आप मन देखत हव, ये मोर सबसे बड़े बेटा हरे, अनुराग नाम हे एकर। ये ह अभी 6 साल के हे संगवारी हो, अउ अभी फर्स्ट क्लास में हे। आप मन देखत हव कतेक सुंदर ढंग से ये ह कलर रचावत हे पेंटिंग म, कुछ इस प्रकार से। संगवारी हो, लइका मन ला अइसने कुछ न कुछ चीज़ में जरूर बिजी रखा करे संगवारी हो। ज़्यादा से ज़्यादा ओमन ला टाइम दुहू अउ ज़्यादा से ज़्यादा अइसने काम ओमन ला करवाहव, त ओमन ह एती वेती नइ भागय संगवारी हो, अउ न तो ज़्यादा टीवी देखय अउ न ही ज़्यादा मोबाइल देखय संगवारी हो। आजकल हर घर के समस्या हरे, जे लइका ल देखबे ते ह मोबाइल ला पोटारे रहिथे। मैं नइ कहंव कि मोर बेटा नइ मोबाइल चलाय, उहू ह चलाथे, लेकिन अब मैं ह लिमिट टाइम म ओला मोबाइल देथंव संगवारी हो, कुछ गेम वगैरह खेले बर या कुछ कार्टून वगैरह देखे बर। वैसे तो कार्टून टीवी में भी देथे, लेकिन लइका मन आजकल बहुत मोबाइल वाला हो गे हे। अउ ये मोर छोटे बेटा अंशु आप मन देखत हव, अउ संगे संग मोर घर के लइका मन ह घलो सुग्घर पेंटिंग करत हे। आजकल के लइका मन भारी टैलेंटेड होथे संगवारी हो। हमन मन के जमाना म तो अतका कुछ आवत नइ रहिस हे हमन ला। अउ संगे संग आप मन स्क्रीन म देखत हव, सांझ के बेरा सुआ नृत्य, पड़की नाचे बर नान नान लोग लइका मन ह गांव गली खोर के जम्मा लइका मन ह सकला के घरो घर सुआ डांस करे बर जाथे संगवारी हो। हमर छत्तीसगढ़िया मन ला तो बताए के ज़्यादा जरूरत नहीं हे कि सुआ नृत्य के हमर छत्तीसगढ़िया मन के लिए का महत्व हे। त संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहव कि आप मन के घर के लइका मन ह सुआ नाचे ल जाथे कि नहीं जाए। अउ कई झन घर में तो संगवारी हो, बड़े बड़े मन, सियान मन घलो सुआ नाचे बर जाथे। त ये ह हमर देवारी तिहार के बहुत ही प्रसिद्ध ये हरे संगवारी हो, महत्व हरे। एमा तो सुआ नाचना बिल्कुल बनथे संगवारी हो। त घरो घर दिवाली के 15 दिन, 20 दिन पहिली ये नाचा ला सब सुग्घर ढंग से करथे संगवारी हो। बड़े बड़े लइका मन घलो करथे अउ सियान समरथ मन घलो करथे संगवारी हो। अउ हमर छत्तीसगढ़ राज्य के कला, संस्कृति अउ सभ्यता ला आगे बढ़ाथे संगवारी हो। त आप मन स्क्रीन म देखत हव, कतेक सुग्घर नान नान लइका मन ह हमर घर सुआ नाचे बर आहे संगवारी हो। त चलव, सुआ नृत्य के मजा लेवव। चल, ए धर, धर। चल, अब गावा, गावा। विदा होथे त का गाना गाथे? अउ जइसे न मैया मोर लिए दिए कहिथे ना, जय। अउ जइसन मैया मोर लिए दिए वाला नहीं आवय, नहीं आवय। अब एला कइसे काटथव? चावल मांगथव तेला? कइसे काटथव? हाँ। संगवारी हो, अब बताए के पारी हरय कि मैं जो टाइटल म लिखे हंव कि मैं कोन ला याद करथंव अउ हमन स्कूटी ला अइसे का मजबूरी रिहिसे जेकर वजह से बेचे हन। त संगवारी हो, मोला बतात हुए बहुत दुख होथे, अफसोस होथे संगवारी हो कि हमन अपन स्कूटर ला बेच दे हन। अउ काबर बेचे हन संगवारी हो, ओहू ला आप मन आगे सुनहू संगवारी हो। त मैं यही ला बड़ याद करथंव संगवारी हो, ये ह मोर बहुत फेवरेट स्कूटी रिहिस हे संगवारी हो, जेमा मैं ह अपन सबो काम बूता ला करत रहे हंव अउ संगे संग पढ़ाए बर घलो जावत रहे हंव संगवारी हो। त संगवारी हो, कई बार अइसे होथे, कोई अइसे वस्तु रहिथे, बेजान वस्तु, जेकर से भी लगाव हो जाथे संगवारी हो, अउ ओकर जाए से बहुत दुख महसूस होथे। त महूँ अपन स्कूटी ला बहुत मिस करत हंव संगवारी हो। अउ आप मन ला बता दंव कि एला हमन बेचे काबर हन संगवारी हो, त सुनव। त संगवारी हो, ये ह बहुत ज़्यादा पुराना नो हे संगवारी हो, एला मोला लिए 3 साल होवत रहिस हे। फिर संगवारी हो, ये जो है स्कूटर बहुत ज़्यादा बिगड़त रहिस हे अउ बहुत परेशान करत रहिस हे, ठीक से चलत नहीं रहिस हे संगवारी हो। महीना म 8 से 10 बार तो बिगड़ी जात रहिस हे, त हमन सोचेन कि एला एक्सचेंज कर दन। त संगवारी हो, हमन यही वजह से स्कूटी ला बेच दे हन संगवारी हो। अउ अब मैं हा संगवारी हो, मैं अपन सबो काम ला यही स्कूटी म कर लेवत रहे हूँ संगवारी हो, काकरो पर डिपेंड होए के जरूरत नहीं पड़त रहिस हे। लेकिन अब स्कूटी नहीं हे, त मोला बाइक के सहारा लेना पड़थे संगवारी हो। अउ एक झन लनैया लेगैया रहिथे, तभे मैं मोर अपन काम ला कर सकथंव संगवारी हो। त कुछ इस प्रकार से मजबूरी रहिस हे संगवारी हो, बेचने के बिल्कुल भी इच्छा नहीं रहिस हे, मन नहीं रहिस हे, ओकर बावजूद भी मन ला मार के मोर ये स्कूटी ला बेचे बर पड़िस हे संगवारी हो। त मैं सोचे हूँ कि आप मन के साथ साझा करंव, शेयर करंव संगवारी हो। जरूर बताहू कि कोई चीज़ जो रहिथे हमन उनके पास, कोई भी वस्तु रहिथे, ओकर जाए से कतेक दुख होथे संगवारी हो, बहुत ही अटैचमेंट हो जाथे ओकर साथ। त लिख के जरूर बताहू। त चलो संगवारी हो, अगले वीडियो में मिलथन, तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद, जय जोहार।